रो रो बुलाया था वो आ गया, रो रो बुलाया था वो आ गया। री कर रह्या जगत उद्धार, शिव बाप धरा पे आ गया। री कर रह्या जगत उद्धार, शिव बाप धरा पे आ गया। बरत करे थे जिसके निर्जले, बरत करे थे जिसके निर्जले। आरी करवावे ज्ञान अमृत का पान, शिव बाप धरा पे आ गया। आरी करवावे ज्ञान अमृत का पान, शिव बाप धरा पे आ गया। धरती कती शमशान सी, धरती कती शमशान सी। आरी मुर्दा में फूक फेरे प्राण, शिव बाप धरा पे आ गया। आरी मुर्दा में फूक फेरे प्राण, शिव बाप धरा पे आ गया। खुद ने ठगावे ठगता नहीं, खुद ने ठगावे ठगता नहीं। आरी कहलावे भोला भगवान, शिव बाप धरा पे आ गया। आरी कहलावे भोला भगवान, शिव बाप धरा पे आ गया। सब ने के कह दी, क्योंकि शिव जी के बारे में कोई कोनी जाणे था। सारे विद्वान, सारे पंडित, सारे गुरु, किसे ने कोनी बेरा, क्योंकि वो आवे एक बार है अर उसके बराबर भी कोई नहीं अर उससे बड्डा भी कोई नहीं, तो फिर उसके बारे में बताओ भी कौन? इब थारे घर में थाम ब्याह के आई ससुराल में, डट जा रे मेरे गैल का ये। तो इब थाम ससुराल में आए शादी करके ने, थारे घर में सुसरा एकला है, सास भी कोनी, नणंद भी कोनी। इब उसके बारे में कौन बताओ थारे ते? अगला आप पे बताओगा जब तो बेरा पाटेगा थारा। थाम जिसके ब्याह राखे हो वो भी बताओगा तो कितना क बताओगा, क्योंकि उसने भी पूरा थोड़ी बेरा है, वो तो घणे साल पाछे पैदा होया। तो परमात्मा एकला ही है जो सारी दुनिया का बाप है, सारे उसके बच्चे हैं। तो उसके ना कोई बराबर का, ना कोई उससे बड्डा, फिर कौन बताओ उसके बारे में? खुद ही बतावा, जहाँ तो और कोई कोन जानदा उसके बारे में। शिव की ना महिमा कोई कर सके, शिव की ना महिमा कोई कर सके। आरी नेति वदंति विद्वान, शिव बाप धरा पे आ गया। आरी नेति वदंति विद्वान, शिव बाप धरा पे आ गया। इब देखो, हमने सुन के देख लिया, मौज भी होगी, सारी समस्या भी खत्म होगी। जब आप ते सुनाण खातर लिकड़े हाँ, इतना हम भी दुखी थे, इतना हमने औरां तै मतलब कोनी था। क्योंकि आप सोच के देखो, जब आप खुद ही परेशान हो तो पड़ोस में क्या हो रहा है वो देखण की आपने कड़ै फुर्सत है? तो हम भी पहले दुखी थे तो औरां के बारे में सोचण की जरूरत कोनी थी, अपणी ही समस्याएं में उलझे हुए थे, सब हैं। लेकिन परमात्मा आया, मिला, समस्या सुलझी, सारी खत्म होगी और मौज होगी जीवन में। तो फेर या चीज पूछी है, अक इब के करां बता। फेर उसने बताई, थारे बरगे और बहुत सारे हैं ईब, वे भी मेरे बच्चे हैं और वे समस्या के में हैं, उन्हें जाके ठीक कर दो। यो है दुआएं जमा करण का रास्ता, या है असली कमाई। क्योंकि जे नहीं तो लागे रहे, थोड़े से पीसे और कमा लिए, दो प्लाट और ले लिए, पर मरदी हैं वो दो प्लाट तो जाएंगे हाथ तै। प्लाट कोई सर पर धर के ले जा है? जितनी चीज कट्ठी करी इस दुनिया में, ईब आप आज घरां जाके ने न्यू सोच के देखियो, रात ने सोंदी आणी सारा काम करके ने, शरीर और आत्मा दो चीज हैं। सुणी ना आज, शरीर खातर सब किम करया, लेकिन शरीर तो आड़े ही रह जाएगा, और शरीर के काम आण की चीज है, वह सारी भी आड़े ही रह जाएंगी। जाणा मन्ने है, मैं आत्मा हूँ, मन्ने यो शरीर भी, यो घर भी, यो संसार भी छोड़ के एक दिन तो जाणा ही पड़ेगा। और जिस दिन मैं जाऊंगी, मन्ने इसी कोई चीज जमा करी है जो मेरे गैल चाले, वा के है? मेरी असली कमाई वा है। चार प्लाट खरीद लिए तो बाळक बांट लेंगे, 60 तोले सोना कट्ठा कर लिया तो बाळक बांट लेंगे, साड़ी जितनी नई धरी है संदूक में बहू बांट लेंगी, छोरी बांट लेंगी, जितनी चीज हैं। आज सोचियो, क्योंकि जाणा अगर पड़ जा तो मैं गैल के लेके जाऊंगी, वा मेरी असली कमाई है कि नहीं? देखो, इतने इस संसार में हां ने, इस संसार की चीज भी चाहिएगी। न्यू नी कि उनकी तरफ तै आंख मूंद ल्यां हम, कमाणा भी पड़ेगा, बच्चे हैं तो संभाल भी करणी पड़ेगी, लेकिन सिर्फ यो ही करणा, इसने भूल जाणा कि मन्ने जाणा भी है, यो भी तो कोरी बेवकूफी होगी ने। आदमी समझदार वो होवे है, आपने आज रोटियां की जरूरत है, आज तो रोटियां का चून लिया है आप, और रोटी पोण का जुगाड़ हो गया, लेकिन तड़के जब बाळक बीमार हो गया तो उस खातर भी किमें बचाया है कि ना? समझदार उसने कहवांगे ना। न्यू थोड़ी है, ऑपरेशन बोल दिया डॉक्टर ने, फेर हमने 5 किल्ले ले लिए धान के, अक इसका ऑपरेशन खातर इब कट्ठे करांगे पीसे, उसने तो बेवकूफ कहवांगे। तो आपने कोडे पर भी जाणा पड़ सके है, वा आगली कमाई आत्मा की, आज उसने संभालियो। पीसे तो रोज गिण गिण के भतेरे धर लिए होंगे जितने हैं, लेकिन आज वा संभालियो, वा कमाई कितनी जमा करी है, जै नहीं करी है तो जुट जाओ उसके, क्योंकि जाणा किसे टाइम भी पड़ सके है। कोई कंफर्म कोनी ना कि आप 5 साल और रहोगे, 5 दिन और रहोगे, कोई तसल्ली नहीं। मन माना आपां ने आज चालणा पड़ जाए। इंदर शर्मा ने गुड़ सा खा लिया। तो म्हारी तो होगी मौज, इब अपणी देख लियो। इंदर शर्मा ने गुड़ सा खा लिया, हां री समझो गूंगे की मुस्कान, शिव बाप धरा पे आ गया। हां री समझो गूंगे की मुस्कान, शिव बाप धरा पे आ गया। ओम शांति।